दोस्तों अॼु जी हिन वीडियो में पाण सिखंदासीं डिफरेंस बिटवीन दिस एंड इट, यानी दिस ऐं इट में फ़र्क़ु कहिड़ो आहे। असांजे सिंधी में तक़रीबन ॿिन्ही जो मतिलबु साॻियो थिए थो, पर यूज़ में त फ़र्क़ु आहे त किथे दिस यूज़ कजे ऐं किथे इट यूज़ कजे। आहे त बिल्कुलु सिंपल टॉपिक, बट डिफरेंस जी फ़र्क़ु शायदि कंहिं दोस्त खे हुजे। हाणे दोस्तों सभ खां पहिरीं मां तव्हांखे दिस जे हवाले सां ॿुधायां थो ऐं उन खां पोइ तव्हांखे इट जे हवाले सां ॿुधायां थो। मां थोरो हटी वञां थो, तव्हां स्क्रीनशॉट वठी सघो था। त दोस्तों हाणे दिस किथे इस्तेमालु कजे, तो दोस्तों दिस जेको आहे हिकिड़ो डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन आहे। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन मतिलबु इशारो कंदड़ ज़मीर। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन टोटल 4 हूंदा आहिनि: दिस, दैट, दीज़, दोस। दिस एंड दैट सिंगुलर आहिनि, दिस वेझे लाइ, दैट परे जे लाइ। दीज़ एंड दोस ॿई प्लूरल आहिनि, यानी घणनि जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि, बट दीज़ वेझे जे लाइ, दोस घणियूं शयूं पर परे। त हिकिड़ी त ॻाल्हि थी हुई त ही जेको आहे दिस जेको आहे डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन आहे, यानी इशारो कंदड़। ॿी नंबर पॉइंट दोस्तों आहे त दिस जेका यूज़ थिए थो न उहो इंट्रोडक्शन जे लाइ इस्तेमालु थिए थो। जॾहिं बि असां कंहिं शइ जो इंट्रोडक्शन करायूं त असांखे दिस यूज़ करिणो आहे, न कि असांखे इट यूज़ करिणो आहे। मिसाल तौरु मुंहिंजो दोस्त जेकॾहिं घर में बीठो हुजे, ऐं उन जो इंट्रोडक्शन तव्हांखे करायां ऐं तव्हांखे चवां ही इज़ माई फ्रेंड। ॾिसो हाणे ही त हिकिड़ो कॉमन सेंस आहे, हिकिड़ो अंडरस्टूड ॻाल्हि आहे। हाणे तव्हां बि सम्झो सर, हाणे ही तव्हां इन दोस्त जे बारे में चओ पिया त ज़ाहिर आहे ही असांखे बि एतिरी ख़बर आहे त सुठो इहो आहे त मां उन जे नाले जे लाइ ऐं प्रोनाउन ही लॻायां। उन सां बहितर इहो त ऐं उन जो इंट्रोडक्शन करायां पियो त इंट्रोडक्शन जे लाइ हमेशह कहिड़ी शइ यूज़ थींदी, प्रॉपर वे आहे ग्रामेटिकली, उहो आहे दिस यूज़ करिणो आहे असांखे। त मां चवंदो दिस इज़ माई फ्रेंड, या मां तव्हांखे चवां दिस इज़ चेतन। हेलो गाइस, दिस इज़ चेतन एंड टुडे आई हैव अ टॉपिक करप्शन। अहिड़े तरीक़े सां। त दोस्तों इहा त ॻाल्हि तव्हांखे ख़बर पइजी त इंट्रोडक्शन। मिसाल तौरु आउं चवां दिस इज़ मार्कर एंड दिस हेल्प अस टू राइट ऑन द बोर्ड। दिस इज़ वाइट बोर्ड। तव्हांखे चवां दिस इज़ पाउच ऑफ बोया माइक, यानी ही जेको आहे बोया माइक जो पाउच आहे। त अहिड़े हवाले सां दोस्तों जॾहिं बि कंहिं शइ जो इंट्रोडक्शन कराइबो आहे त हुते इट खां बहितर आहे त तव्हां दिस यूज़ कयो, यानी डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन यूज़ कयो। यानी घणनि शयुनि जो जेकॾहिं तव्हां इंट्रोडक्शन करायो पिया त हुते तव्हां प्लूरल डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन यूज़ कयो, दीज़ करे सघो था एंड दोस बि करे सघो था। दोस्तों हाणे असां अचूं था इट ते, त इट खे किथे इस्तेमालु कजे। इट हिकिड़ो त सब्जेक्टिव प्रोनाउन आहे जेको कंहिं नाउन यानी जानदार या बेजान शयुनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। मिसाल तौरु आउं तव्हांखे चवां इट इज़ बर्ड, पर आउं तव्हांखे जेकॾहिं हिन जो इंट्रोडक्शन करायां पियो त हिते सुठो आहे त मां हिते इन जे बदिरां दिस यूज़ कयां। इट यूज़ कयां त बि ग़लति कोन्हे, बट जेका इंट्रोडक्शन जो हिकिड़ो वे आहे उहो आहे तव्हांखे डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन यूज़ करणा आहिनि। ऐं दोस्तों ॿियो इट जो इस्तेमालु आहे। इट जेको आहे हिकिड़ो डमी सब्जेक्ट, डमी देगड़ो ॾोही, इहो न, ही डमी लफ़्ज़ जो माना आहे गूंगो। डमी लफ़्ज़ जी माना आहे गूंगो। त दोस्तों इट जेको आहे हिकिड़ो डमी सब्जेक्ट। डमी सब्जेक्ट माना गूंगो, न ॻाल्हाए, चुप हुजे। दोस्तों अहिड़ा खोड़ सारा सेंटेंस आहिनि जंहिंमें असांजे सिंधीअ में सब्जेक्ट यानी फ़ाइल जुमिले में कमु कंदड़ ज़ाहिरी कोन हूंदो आहे। त अहिड़ा सेंटेंस जंहिंमें सब्जेक्ट या उनखे पाण चऊं जुमिले में कमु कंदड़ उहो गुम हुजे त उते डायरेक्टली छा अची वेंदो, इट अची वेंदो। जीअं मां तव्हांखे चवां बरसाति वसी रही आहे, बरसाति वसी रही, हिते ॾिसो को सब्जेक्ट आहे कोन, त हिते को सब्जेक्ट कोन्हे, त हिते मां चवंदुसि त इट इज़ रैनिंग, इट इज़ रैनिंग, बरसाति वसी रही आहे। त इट इज़ रेनिंग, इन में सिंधीअ में त सब्जेक्ट गुम आहे, पर अंग्रेज़ी में अची वियो आहे इट। दोस्तों जीअं मां तव्हांखे चवां गर्मी जाम आहे, त ॾिसो गर्मी जाम आहे, हिते गर्मी जेको आहे हिकिड़ो ऑब्जेक्ट में अचे पियो, पर हिते सब्जेक्ट जेको आहे उहो डमी सब्जेक्ट आहे। त डमी सब्जेक्ट वारी कंडीशन में पाण खे छा यूज़ करिणो आहे, इट। त मां तव्हांखे हिते लिखियो आहे इट इज़ हॉट टुडे, यानी अॼु हिते गर्मी आहे। ॾिसो मथे त इट इज़ नॉट योर प्रॉब्लम। ॾिसो ही तुंहिंजो मसइलो न आहे। ॾिसो पाण तव्हांखे चऊं ही बाबा तुंहिंजो मसइलो न आहे, त हुन मसइले जे बदिरां प्रोनाउन अची यूज़ थियो आहे, उहो थियो आहे इट। इट्स नॉट योर प्रॉब्लम, इट इज़ रैनिंग। ॿियो दोस्तों इट जेको आहे उहो नॉन लिविंग थिंग्स जे लाइ, ठीकु आहे, बेजान शयूं हुजनि एंड कंट्री का हुजे, नॉन लिविंग थिंग एंड कंट्रीज़ जे लाइ बि जेका छा यूज़ थींदो आहे, इट यूज़ थींदो आहे। दोस्तों हिते मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं मिसाल तौरु हिते जेकॾहिं मां चवां इट इज़ डॉग, ठीकु आहे, इट इज़ डॉग यानी ही कुतो आहे, पर जेकॾहिं मां हिन खे चवां ही इज़ डॉग, ठीकु आहे, ही इज़ डॉग, त ही बि जुमिलो मुंहिंजो सही आहे, छाकाणि त ही कुतो मुंहिंजो आहे। त जॾहिं असांजी पंहिंजी शइ हूंदी आहे
तो दोस्तों जेकॾहिं जानवरनि में असांजी का पंहिंजी शइ आहे त असां हुते ही एंड शी जो बि इस्तेमालु करे सघूं था। मिसाल तौरु कुतो तव्हांजो पंहिंजो न आहे त हू आहे इट इज़ अ डॉग, इट इज़ अ डॉग, ही कुतो आहे पर कुतो तव्हांजो पंहिंजो आहे त तव्हां चई सघो था ही इज़ माई डॉग या शी इज़ माई डॉग और शी इज़ माई बिच। ओके, यू कैन से। जीअं दोस्तों हिकिड़ी कार आहे तव्हांजे साम्हूं बीठी आहे पर हू तव्हांजी नाहे त तव्हां चई सघो था इट इज़ अ कार, पर उहा कार तव्हांजी पंहिंजी आहे ऐं तव्हांखे तमामु घणी प्यारी आहे त तव्हां चई सघो था शी इज़ माई कार, छाकाणि त उन कार खे तव्हां कंपेयर कयो आहे एज़ अ शी खां। जीअं दोस्तों शी हिकिड़ी वाइफ बि थी सघे थी, शी मदर, शी डॉटर, शी सिस्टर। ॾिसो हू शी असांखे केतिरी वेझी हूंदी आहे, केतिरी प्यारी हूंदी आहे, तो एज़ कंपेयर असां कार खे बि उहा दर्जो ॾिनो आहे। तो दोस्तों होपफुली तव्हांखे मुंहिंजी वीडियो सुठी लगी हूंदी। जेकॾहिं तव्हांखे वीडियो सुठी लगी आहे त प्लीज़ वीडियो खे शेयर कयो, लाइक कयो ऐं असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब